पलटो, स्टार्ट। हाँ, सही है, सही है। संगवारी हो, तुमन बस्तर आए हो का? जी हाँ। ठीक है, ये देखो संगवारी हो, एमन आमचो बस्तर के व्यूज में है। अब कहाँ पे हो, कौन सा गार्डन में हो अभी तुमन? जगदलपुर के दलपत सागर, आमचो बस्तर। अरे यार, कहाँ जाते हो तुमन? अरे लद्दी वद्दी हवा है। तो संगवारी हो, हमन जात हन अभी घूमे बर रात के 8 बजे। 8 बज गे ना? 8 बज गे संगवारी हो, 7:30 जो भी होथे, हमन जात हन दलपत सागर। यही का बोलथे, कौन से एरिया रे? जगदलपुर में। जगदलपुर में पनारा पारा में है बोलत हे, अउ संचिता लेगत हे, हमन तो गे नहीं हन। अउ ये भाई भी देखे हुए हे, तो हमन ला लेके जात हे घुमाए बर। देखथन कैसे हे, का हे वहाँ के दृश्य, वो नजारा। हमन तो कभी गे नहीं हन, पहली बार जात हन। जाना कहीं और रहिसे, लेकिन जात हन, रात में रुके हन अभी यहाँ एक झन घर, मतलब संचिता के मामी यहाँ रुके हन, तो वहीं खाना वाना बनत हे। अभी तो टाइम है संगवारी हो खाना बने में, तो हमन सोचेन थोड़ा घूम के आ जाथन। तो अभी जात हन, देखथन कैसे है, का है वहाँ के माहौल, लाइटिंग वगैरह अच्छा है बोलथे, है ना? तो बने रहो वीडियो में, वो देखो आप मन ला भी दिखाथन। ये दे, वहीं केशकाल से पहली पड़ी का? नहीं, विश्रामपुरी के पास है। अच्छा। ये फैमिली वाले चाचा हैं। अच्छा, परिवार के है ना? हाँ। हाँ, चाचू। तेरी से उतना। संचिता मोबाइल पकड़े थी। हाँ। लोकेशन ऑन कर दो। लोकेशन मारो। पनारा पारा। ओकर थोड़ा वीडियो बना देंगे। तो संगवारी हो, हमन आ गए हन दलपत सागर, पहुंच गए हन। ये हरे मेन गेट, एकर एंट्री। ये देखो, यहाँ पे लिखा है संगवारी हो, देखो दलपत सागर। चलो पहुंच गए संगवारी हो, है ना, अंदर जाके देखथन। संगवारी, हमन पहुंच चुके हैं दलपत सागर में। देखो, गाड़ी से उतर के, ए, गेट ला बंद कर, कैसे करथस? भाग गए। काबर? वो नहीं, वो पहचान रही है। ये गार्डन वगैरह है संगवारी हो, मस्त है। देखो अंदर जाके नाइट। हमर रायपुर के बूढ़ा गार्डन हरे संगवारी हो, सही में हरे तो आओ का। जेला पूछबे तेला देखबे, जगदलपुर में फेमस। कुछ नहीं है संगवारी हो, एक गार्डन है देखो, अउ पूरा हमर बूढ़ा गार्डन के कॉपी है, है ना, है ना? उसी टाइप के है पूरा, देखो। कहाँ है वो पता है? का है? ये जगदलपुर में। जगदलपुर में, जगदलपुर के दलपत सागर। और ओती कुछ कार्यक्रम भी होत हे। का पारा? नया पारा। नया पारा? बोलते हैं। पनारा पारा। पनारा पारा। तो चलो वहाँ डहर अउ जाके देखत हन अंदर में का का है ते पता नहीं। गार्डन गार्डन बस हे संगवारी हो, लाइट लाइट बस हे। हाँ, आप मन के एंटरटेनमेंट बर ये देखो अभी माइक वाइक सेट होवत हे, है ना? तो फिर माँ गीतू अभी गाना गाही ये वाला। तो अभी अपन यहाँ पे हन आमचो बस्तर में, देखो है ना, मस्त आवत है व्यूज, मस्त है यार। संगवारी हो, तुमन बस्तर आए हो का? जी हाँ। ठीक है, ये देखो संगवारी हो, एमन आमचो बस्तर के व्यूज में है। अब कहाँ पे हो, कौन सा गार्डन में हो अभी तुमन? जगदलपुर के दलपत सागर, आमचो बस्तर। अरे यार, अलग से दे ये। तू ना झूठ मत बोल, ते यहाँ बूढ़ा तालाब में है। इंचोक बस्तर, इंचोक है। तो संगवारी हो, हमन तो जगदलपुर में हन। दलपत सागर ए हवे बूढ़ा तालाब, रायपुर के बूढ़ा तालाब गार्डन। झूठ बोला संगवारी, देखिए, बूढ़ा तालाब में हवा है। जगदलपुर तक आए फिर। संगवारी हो, पूरा हमर ना रायपुर के ना का बोलथे, जो बूढ़ा गार्डन है ना, ओकर उस टाइप के कॉपी टाइप के है, मतलब। और कुछ कुछ यहाँ पे कुछ नया लगा दे, जैसे हमर वहाँ है ना तेलीबांधा तालाब में, हाँ। हमर रायपुर वाला, वैसे ही आमचो बस्तर लगा दे यहाँ पे। चलो ठीक है, अच्छा है जो भी है। कहाँ जाते तुमन? अरे लद्दी वद्दी हवा है। मस्त लाइटिंग हे, मेर वीडियो बना सकथन हमन। बना। वो वाला। कौन वाला? कौन वाला? ये दे। वो म्यूजिक वाला। हाँ। कौन ला भेजो? जीजा ल भेजो। पहली ना ठंडा लगा तो कम कर दे। ओ दे, चे मैं स्टार्ट करत हूँ। वाह, डायरेक्ट स्टार्ट हो। रुक जा, रुक जा, रुक जा, रुक जा, रुक। अब करो। हाँ। चल स्टार्ट। पलटो, स्टार्ट। हाँ, सही है, सही है। बस, बस। तो संगवारी हो, हमन दलपत सागर से निकल गए हन। अउ अभी ना हम गुपचुप खाए बर जात हन। एदे मेर गुपचुप ठेला लगे हे, देखो। झूठ बोल रहा था, बूढ़ा तालाब में रहे हैं। ए पार। बार, बार, बार। एदे मेर खाबो आ। एदे मेर खाबो आ। यहाँ पे खाबो गुपचुप संगवारी हो, यहाँ पे ठेला लगे गुपचुप के, तो हमन यहीं खाएंगे, है ना भाई? गुपचुप, गुपचुप खिला दे भाई। कैसे दे रहा? 20 का। 20 का छः दे रहा भाई। ये देख लो, पहचान लो इसको ना, दलपत। अरे दादा रे संगवारी हो, ये देखो ये मन ला कहाँ बैठ के खात। मिल गए, मिल गए। अरे बाप रे। संगवारी हो, हमन अब खाबो गुपचुप। ये दे मेर भाई करा। लाइट नहीं जलाए हो का? आथे कि नहीं आथे बने? आथे ना? आथे, आथे। उठा। ये देखो, नहीं खाऊं कहात रहिस, यही ल देख ले हरामी ला। सबसे पहली यही खात। हाँ। जल्दी जल्दी खाओ, गिर जाओ नीचे। ऐसा आ रहा है, ऐसा आ रहा है, देख, देख, ऐसा आ रहा है। ठीक है ना? भाई का भी ले दे थोड़ा। इसका पहले, सबसे पहले तो इसी के लिया हूँ। पापड़ी एक्स्ट्रा खिलाएगा ना सबको। तो संगवारी हो, हमन ह मस्त गुपचुप गुपचुप खा के अउ घूम घाम के, दलपत सागर से मस्त घूम घाम के अब जाथन घर, है ना? घर जाबो, मस्त खाना वाना खाबो, ओकर बाद हमन कहाँ जाबो? घर, विश्रामपुरी। विश्रामपुरी के लिए निकलबो संगवारी हो। ओकर बाद फिर कल अउ कहाँ कहाँ घूमबो तेला आप मन कल वाला ब्लॉग में देखू। सस्पेंस में रही, है ना? तो बने रहो वीडियो में, कंटिन्यू देखते रहो। आप मन ला वीडियो, नया नया ब्लॉग देखे बर मिलते रही संगवारी हो। अच्छा तो है, बनाया कर। बाय।